सोहे दी दपैह्र, तेजां टुरी पेआ शैह्र। गड्डी पां पां करै ते तेजां गड्डी थल्लै बड़ै। दोआले भोले लग्गन हाक्कां मारी मारी सद्दन, इत्थै महाराज दा लंगर, लंघी जाओ अंदर। सब्जियां दो, न्योड़े त्रै, तेजां सुट्टी चंगी तैह्। पूरे दिना दी खाद्धी दी ही खेह्, फिर लग्गी पेई त्रेह्। तेजां टूटी लेई मरड़ोआई, थल्लै मुंडी लेई डाही। तेजां बस बस करला ते कन्नै पानी पींदा जा। पानी ज्यादा गेआ पलोई, पर ढिड्ड गेआ फरलोई। ते साथियो, एह् ही दीनू भाई पंत हुंदी शैह्र पैह्लो पैह्र दियां कुछ लाइनां जेह्ड़ियां याद हियां। बाकी रणवीर चिब होरें सानू पूरी कविता भेजी दी ऐ, बड़ी बड्डी ऐ, उसी आस्ता आस्ता अस अपने स्हाबा कन्नै सैट्ट करा दे आं। ते कल्ला कोला तुसेंगी ना इक इक पैह्रे दे स्हाब कन्नै पूरा पूरा तुसेंगी अस सनागे। पर एह् तां मिगी सनाइयां कि त्र'ऊं च'ऊं बंदे दे मैसेज आए, अज्ज भाएं दो गै लाइनां की निं सनाएओ। शैह्र पैह्लो बार, मतलब पैह्ली बारी शैह्र जदूं तेजां आया ओह्। एह् जेह्ड़ा याद हा, में बगैर पढ़े दे दस्सा दा, जेह्ड़ा असें सुने दा हा निक्के निक्के। होंदे ना कि इक बारी सुनो किश ते अग्गें किश ते अग्गें किश, लेकिन राइम इक बनी गेई पूरी, नुहाड़े च सैट्ट होई गेई। ते बाकी तुं'दा सारे सज्जने साथियें दा मता मता धन्नवाद। प्रोग्राम गी तुस अच्छा कमेंट्स बी करा दे ओ, हून लाइक बी करा दे ओ, शेयर बी करा दे ओ। उ'ऐ ना, केह् इसलै डोगरें गी जगाने पौंदा, हून जागा दे ना आस्ता आस्ता। इक दूआ दूए बी ठोह् करा दा, तां ज्यादा कम्म चला दा। ते जिसलै करागे ओ ते तां गै कम्म चलना, नेईं ते इ'यां रौह्गे फिरदे गै अग्गें पिच्छें ते केह् बनना? उ'ऐ कल्चर अकैडमी आह्ला स्हाब, राइटर क्लब दा सी गैब, ते उत्थै अंदर कविता चला दी, राश्ट्री कवि सम्मेलन, ते कुर्सियां पेदियां खाल्ली। लोक थल्लै कमेंट करा दे, "असें, सानू साद्दा निं आया।" कोई आखा दा, "उ'नेंगी सद्दने निं आया।" कोई आखा दा कि साढ़ी परचोल गै कोई निं पांदा, सानू पैह्लें सद्दे, हून सद्दे गै नेईं। हून एह्दे च जिम्मेवार कु'न ऐ, हून तुसें आपूं गै लोकें तैऽ करना। सरकारां ते इ'यै लेहा गै कम्म करदियां भाई। तुसें अपनी भाशा आस्तै आपूं लड़ाई लड़नी ऐ ते आपूं गै किट्ठे होना ऐ, फिर जाइयै कुतै मान सम्मान लब्भना। असें ते बीड़ा चुक्केआ, असें ते कोशिश कीती दी ऐ। ते एह् प्रोग्राम असें तुं'दे सिरै पर सुट्टे दा पूरा, क्योंकि तुसें गै चलाना। ते अज्ज करने आं शुरुआत। अज्ज खबरें च खबर खाल्ली इक्को लैनी बजट दी, बाकी पैह्लें केह् ऐ ओह् तुसेंगी सनाने आं अस। प्रकाश प्रेमी होर न उधमपुर दे, बहुत अच्छे कवि, और ओह् दोहे ज्यादा लिखदे न डोगरी दे, छंद जि'नेंगी आखदे न ओह् बी। पर जेह्ड़े लिखदे न, पर चंगी शैल चीज लिखदे न ओह्। जि'यां कुलदीप किप्पी होरें लिखेआ हा ना, सिंबला दा बूह्टा, सिंबला पर कोई नहीं लिखदा, लेकिन उ'नें सिंबल दे बूह्टे पर ओह् चीज लिखी ओड़ी जेह्ड़ी अज्ज बी हर बच्चा, जेह्ड़ा बच्चा, कोई बी बच्चा पढ़दा ऐ, आखदा, "वाकई यार, कोई शब्द हैन इं'दे कोल, क्या चीज लिखी दी ऐ।" दोहे लिखे दे न प्रकाश प्रेमी हुंदे, में तुसेंगी सनाना, पंज दोहे न मेरे कोल, चार। आखर पज्ज ऐ झूठा दा, आखर पज्ज ऐ झूठा दा, किन्ना करै भरोस। आप कुच्ची नित गै देऐ बेड़े गी दोश। सुस्त मरई नींदरें, चुस्त गवाह सरकार। लाड़ा बैठा बेड़िये ते गाही पेदा यार। चोरें दे घर गेंदियां, गंढी कुसगी थ्होन। गंगा गेदियां हड्डियां कदूं कुतै परतोन। मते मते जो सिर चढ़े, मंगदे धरत समान। मते मते जो सिर चढ़े, ओह् मंगदे धरत समान। जान नीत जद औंदियां, फंघ मकोड़े लान। आखदे न मकोड़ें गी बी फंघ लग्गी गे। ते कन्नै इक होर बी साढ़ा बड़ा ओह् मशहूर ऐ, "हैं, गंगा गेदी हड्डियां निं परतोंदियां।" एह् दोहे प्रकाश प्रेमी हुंदे, इ'नें मता किश लिखे दा ऐ, पर अज्ज असें इं'दे इक दोहे जेह्ड़े हे, एह् में तुसेंगी सनाए। फोटो तुसें प्रकाश प्रेमी हुंदी कन्नै दिक्खी लेई स्क्रीन पर जेह्ड़ी चला दी। बहुत अच्छे कवि न और मते सारे जागतें गी शिक्षा दा ज्ञान ते डोगरी भाशा दे बारे च बड़ा अच्छा कम्म करदे न। ओह्दे बाद च इक कविता रेखा ठाकुर हुंदी, उ'नें आपूं गाइयै भेजी दी ऐ, ओह् तुस सुनो, ओह् बी बड़ी अच्छी ऐ। प्रस्तुत ऐ शिव स्तुति। भस्म रमाई जेह्ड़ा रौंह्दा, आसन लाई पर्वत बौंह्दा। नंदी कन्नै गण बी सारे, नचदे दिक्खे उसदे द्वारे। गौरा आई रुनझुन लांदी, उं'दे कन्नै हिरख बधांदी। गणपति जी बी खेढां पांदे, कार्तिक कन्नै रेडां लांदे। दुनिया दा ऐ ओह् रखवाला, लम्मे लम्मे केसें आह्ला। मत्थै चन्न बी सौह्ना जच्चै, गंगा रानी मस्तक नच्चै। नागें दे गल हार जे पाए, लक्खां उसने रूप बनाए। हत्थ त्रिशूल कमंडल दिक्खो, पूजे दा भूमंडल दिक्खो। बिच कलाशा डेरा उसदा, हिरदै बिच बसेरा उसदा। शिव दा जीवन सौखा कुत्थें, पर जे सोचो औखा कुत्थें। जीवन जीना भोले दस्सन, जैह्र गटूटी खिड़खिड़ हस्सन। डमरू बजाई छम छम नच्चन, भोले नचदे सौह्ने जच्चन। साधु आखो, योगी आखो, शिव गी भां तुस भोगी आखो। मानवता गै ओह् न सखांदे, तां गै फ्ही ओह् शिव न खुआंदे। शुक्रिया। लेकिन साथियो, अज्ज जेह्ड़ी खबरें दी खबर ही ना, और उ'ऐ स्हाब होई जाना है। नमस्ते, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। तुं'दा सारें दा मता मता निग्घा स्वागत। अज्ज खबरें दी खबर बिच ना इक्को खबर ऐ कि बजट पेश होया जी कल, जम्मू कश्मीर आस्तै बी रक्खेआ। सारे जेह्ड़े इंजीनियर ने, जेह्ड़े प्रोफेसर ने, जेह्ड़े बैंकर ने, सारे अपना अपना ज्ञान देआ दे, पॉलिटिशियन अपना अपना देआ दे। जम्मू गी केह् थ्होआ? रेवड़ियां। बार्डरा दे लोकें गी ते दित्ता कक्ख निं, उं'दे आस्तै गै रक्खी ओड़दे किश। पाकिस्तान दा गोला आवै तां ओह् परेशान, दरेआ चन्हां पानी चढ़ी जा तां ओह् परेशान, तवी पानी चढ़ी जा तां ओह् परेशान, उज्ज आह्ली बक्खी पानी चढ़ै तां परेशान, देवक पानी आई जा तां परेशान। बार्डरा पर केह्ड़ा इलाका ठीक ऐ, मिगी दस्सो तुस। बमियाल कोला लेइयै ते पलाह् आह्ले तक्कर जे कुतै पाकिस्तान मार चाढ़दा, उद्धरा बचदे, इद्धरा पानी पेई जंदा सारी बक्खी दा। तड़ोए दे रौंह्दे बेचारे बार्डर आह्ले लोक, उं'दे आस्तै केह् कीता बजट च? छड़ा लाभ लुभावना, उ'ऐ पराना सिस्टम अपना, देहीं चीनी खाइयै ते बजट पेश करी ओड़ेआ। ते जम्मू आह्ले खान रेवड़ियां, जम्मू आह्ले इ'यां बी अग्गें कु'न पुच्छा दा? केंद्रित बजट जेह्ड़ा ओह् कश्मीर गै पर हा। लेकिन केह् करना, इ'यां गै चलना कम्म जि'यां चलदा आवा दा हा, क्योंकि साढ़ी ते अवाज चुक्कने आह्ला कोई है गै निं। जेह्ड़े हैन ते ओह् इ'यां ठंडे बस्ते च पेदे बेचारे। खैर चलो, एह् सियासत दियां गल्लां न, असें केह् लैना देना उं'दे कन्नै, पर एह् कदें कदें करनियां बी चाहिदियां, बड़ा जरूरी होंदियां न। ते अज्ज इ'यां इस्सै खबर पर हा कि जम्मू आह्ले बजट पर बी कक्ख निं थ्होआ, क्योंकि अज्ज साढ़े कोल कमैंट्स बड़े ज्यादा न तुं'दे, जेह्ड़े पिछले पैंडिंग न ओह् बी, क्योंकि ओह् पूरे नेईं पढ़ी सकेआ। ते मते सारे लिखेआ, साढ़ा नांऽ निं बोलेआ। में कहना, में बोलेआ बी है भाई, बी थोह्ड़ा थोह्ड़ा टाइम देओ, ते कल्ला दे बी ज्यादा न। पर शुरू करने आं, ओह्दे च बड़ियां चीजां आनियां न। खबरां शबरां ते बाद च कल बी चलना खबरें आह्ला कम्म, ओह्दे च कोई ऐसा मसला नेईं। लेकिन एह् बड़ा जरूरी ऐ, क्योंकि एह्दे च तुं'दे कन्नै गल्ल करना, क्योंकि भारत भूषण होरें लिखेआ कि भई भला शपाईया डोगरेआ, एह् गीत बी सानूं सनाना। बिल्कुल, असें तुं'दा नोट करी लेआ, एह् बी तुसें गीत सनागे अस इक दो दिनें च। ते हरिंदर सपोलिया होर न, ओह्दे बाद च सैनी जोगिंदर होर न, कुलदीप डोगरा, जीवन सिंह जीवन, प्रेम राज, मंगा राम, रवि कुमार शर्मा ते कुलदीप वर्मा ते प्रेम राज टंडन होर ते रिंकू शर्मा, मनवीर सिंह आर्यन, आर्यन अंडोत्रा, अंजू बाला, अश्विनी शर्मा ते अर्जुन शर्मा, राजेश केसर, रामपाल शर्मा ते दीपक शर्मा। एह् आखा दे कल्चर अकैडमी च प्रोग्राम होआ, डोगरी राष्ट्रीय कवि सम्मेलन, सानूं पता गै निं चलेआ, प्रचार गै निं कीता कुसै ने। दिक्खो, डोगरी दा कवि सम्मेलन ओह् बी राष्ट्रीय स्तर दा होआ दा, जेह्दे च तुसें बाह्रा दे आर्टिस्ट जेह्ड़े जम्मू दे डोगरे बाह्र न, उ'नेंगी बी सद्देआ, हाल निं भरोची सकेआ। कुतै ना कुतै ते कमियां ते खामियां हैन, ओह्दे पर ते सोचने पौना ना। और इं'दी बी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। ओह्दे बाद च राहुल राजपूत होर लिखा दे न कि में बड़े दिनें दा बलगा दा, तुस अमर सिंह क्लब निं आए, आओगे थोड़े दिनें बाद। मनोहर शर्मा होर न, राजेश केसर होर न, आंचल शर्मा, सुरजीत सिंह, राजेंद्र सिंह होर, टीके काका, गणेश शर्मा खमात्रा, राकेश सिंह, पंडित बाई, रवि राजपूत, भाऊ राजपूत, भाऊ राजा शीतल, सोहन लाल, अशोक शर्मा, राकेश कुमार, विजय भारद्वाज, रोमी जी शर्मा, अशोक कुमार, संजीव शर्मा, राकेश कुमार होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम तुं'दा सानूं बड़ा अच्छा लगदा और अस चाह्न्ने आं कि एह् प्रोग्राम कंटिन्यू चलदा र'वै और एह्दी ड्यूरेशन बी बधाई जा।" ड्यूरेशन साढ़ी बधदी जंदी ऐ, कदें 15 मिंट, कदें 20 मिंट, पर इन्ना गै होऐ ते ठीक होंदा, क्योंकि फिर पूरा प्रोग्राम तुस दिखदे बी हैनी, छड़ियां गल्लां करदे, मिगी लाया स्हाब, आखी ओड़दे होंदे ओ। ते बलगदे हैनी ऐ कुतै नांऽ कुल्लै बलोना, फिर बिच्चा निकली जंदे पैह्लें गै। ओह् दस्सी ओड़दी ऐ फेसबुक सानूं किन्ना किन्ना कुसै ने केह् दिक्खेआ। अजकल सब किश औंदा महाराज यूट्यूब, फेसबुक उप्पर। ओह्दे बाद नरेंद्र मन्हास होर, अफजल हुसैन होर, रिंकू सिराज भाई, रिंकू शर्मा भाई, शमशेर सिंह शेरा, राकेश शर्मा, मोहित शर्मा, मोहम्मद रफी, एस रंधावा, चीकू शर्मा, लाडू राजपूत, राजकुमार पावा, जगदीश सिंह सुंबरिया, शेर सिंह ते देवी दत्ता भगत। एह् लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, डोगरी भाशा दे उत्थान आस्तै जि'यां तुस कम्म करा दे ओ, इ'यां करदे रवेओ, तुसें गी सारें दी सपोर्ट लब्भग।" बिल्कुल, मिगी लग्गा दा हून द'ऊं त्र'ऊं दिनें दा ना सारें दी गै सपोर्ट लब्भा दी ऐ और एह् कंटिन्यू रौह्नी चाहिदी ऐ, घटनी निं चाहिदी। जिसलै घटी दी, में परतियै तुं'दे पिच्छे पेई जाना, फिर जित्थै मर्जी नसगे, छड्डना निं ऐ तुसें बी, कन्नै गै लेइयै चलना अपने अपने जित्थै जित्थै जाङ। पर तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। अशोक शर्मा होर लिखा दे न, इ'नें कोई मैसेज पाए दा, ओह् मिगी समझ निं आया, में तां इ'यां लिखेआ, समझ निं आया। शिव खजूरिया, जगदीश सिंह, बी डी शर्मा, देवराज शर्मा, सुखबीर सिंह, सुधाकर शर्मा, मदन लाल, पवन चिब, श्याम लाल, अंगत मन्हास, मोनू राजपूत, विद्यासागर, एह् सब लिखा दे न कि प्रोग्राम बहुत अच्छा लगदा ऐ, लेकिन डोगरी आस्तै जिसलै तुस गल्ल करदे ओ ते जेह्ड़े साढ़े डोगरी दे कुछ ठेकेदार बने दे न, उ'ऐ प्रमोट निं करदे। नेईं, ऐसी गल्ल निं ऐ, सारे गै करदे न। इक बंदे पर निं पाना चाहिदा, क्यों निं करदा। एह् जाइंटली सारें किट्ठे रलियै करना ऐ। केई जगह पर कुछ लोक अपनी जगह पर ठीक ऐ, उं'दा अपना अपना किश होई सकदा, लेकिन नेईं, सारें किट्ठे रलियै करना, फिर कम्म चलना। बड़ा इंपार्टेंट मैसेज आए दा सानूं इंद्रजीत केसर हुंदा, जेकेएस रिटायर्ड न, बहुत अच्छे लेखक न, साहित्य अकैडमी अवार्ड मिले दा उ'नेंगी, स्टेट अवार्डी बी हैन, और मती सारियां बुक्स लिखी दियां उ'नें। ते उ'नें बी साढ़ा प्रोग्राम दिक्खियै लिखे दा कि तुं'दा प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा, तुं'दा अंदाज बड़ा अच्छा ऐ, तुसें सानूं मैसेज कीता, तुं'दा बहुत बहुत धन्नवाद केसर साहब। अस चाह्न्ने आं कि तुस अपना जेह्ड़ा कोई कुछ लिखे दा ऐ, तुस बी सानूं भेजो, अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। ओह्दे बाद च सुनील सलगोत्रा होर लिखा दे न कि तुं'दा शो अस रोज दिक्खने आं, पूरे परिवार समेत दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा ऐ, तुं'दा मता मता धन्नवाद जी। जरनैल ठाकुर, बिशन दास उप्पल, विजय चिब, बब्बू राजपूत, सुमन शर्मा, दविंदर सिंह, जानू खजूरिया, अमित गुप्ता, रिद्धमा रैना निधि, एह् लिखा दियां, "नमस्ते, जै डुग्गर, जै डोगरी।" कुलभूषण मन्हास, वरुण शर्मा, रमेश चिब, सत्यार्थपति शास्त्री, प्रीतम सपोलिया, बी आर सकारिया, बी आर सकालिया, किरण गुप्ता, एह् बी सब लिखा दे न कि नमस्ते, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ, जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी। साढ़े फौजी भाई साहब ने, देवराज फौजी होर लिखा दे न कि बहुत बधिया, इ'यै लेहा मीटर खिच्चियै रक्खो, असें खिच्चे दा, तुसें बी खिच्चियै रक्खना। ओह्दे बाद च राजेश शर्मा होर लिखा दे न कि प्रचार निं होआ दा, एह् कोई बड्डी बड्डियां ओह् निं हैन कि बिल्डिंगां तुसें बनाई ओड़ी दियां ते बेकार पेदियां। प्रचार करने पौंदा सरकार गी। ओह् उं'दा जेह्ड़ा हिंट सिद्धा सिद्धा एह् ऐ कि जेह्ड़ा अपना विक्रम चौक जेह्ड़ा कला केंद्र तुसें बनाए दा, इत्थै कदें कुतै कोई प्रोग्राम होंदा, नेईं ते खाल्ली रौंह्दी बिल्डिंग पेदी। एह्दे च राइटर्स क्लब बनाया जा, एह्दे च डोगरी दे प्रोग्राम कीते जान, अफसरें दी जिम्मेवारियां तय कीती जान, कल्चरल पालिसियां नमियां बनाइयां जान, तां डोगरी भाशा गी मान सम्मान मिलना। बिल्कुल तुस स्हेई गल्ल आखा दे ओ शर्मा साहब, एह् अगर जिन्ने चिर नेईं करङन, इ'यां मुश्कल ऐ। ओह्दे बाद च नागर कमल किशोर होर लिखा दे न कि पता ही नहीं लग्गेआ लोकें गी प्रोग्राम कदूं होया ते कदूं खत्म होई गेआ। सुशील शर्मा, अश्विनी कुमार, सोनू कुमार, ऋषि कुमार पावा, एह् बी लिखा दे न, साद्दा दिंदे गै निं हैन, जानकारी गै निं थ्होई प्रोग्राम कदूं चलना। तन्वी देवी, पंकज शर्मा, ओमकार सिंह, राजेश सलगोत्रा, एह् बी लिखा दे न कि सानूं कोई जानकारी निं, कोई साद्दा निं आया। इंद्रजीत वर्मा, अमरजीत वर्मा, ओह् आखा दे, "अस दोए प्यो पुत्तर थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं," ते अस दोए प्यो पुत्तर गेदे हे उस दिन कवि सम्मेलन दिक्खन, असें तुसेंगी दिक्खेआ बी हा। तुं'दा मता मता धन्नवाद जी। मुकेश शर्मा, सुनील सिंह रायपुरिया, राजेश सढोतरा, हंसराज, सोनू गुप्ता, विजय शर्मा बी लिखा दे, "जै डुग्गर, जै माता दी, जै डुग्गर प्रदेश।" रामदयाल, श्यामलाल शर्मा, सतीश सढोतरा, सतीश सढोतरा बिश्नाह आह्ले, बड़े अच्छे कलाकार न बी, एक्टर जबरदस्त। आरव पंडित, राज किरण, विक्की भारद्वाज, शंभू राजपूत, सैमी राजपूत, हर्ष राजपूत, मेरा भतीजा, अशोक शर्मा, एह् सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। डोगरी आस्तै तुस डोगरी च बोलदे ओ, बड़ा अच्छा लगदा ऐ, ते तुस हिंदी दी खबरां जिसलै बोलदे ओ, उसलै ठीक निं लगदा।" नेईं, बिच बिच हिंदी बी बोलनी पौंदी, बिच बिच डोगरी बोलनी, इक्को बक्खी ना लेई चला करो मिगी खिच्चियै तुस। ओह्दे बाद च जे पी बाली होर लिखा दे न कि डोगरी गी बढ़ावा देने आस्तै जि'यां तुस टैलेंट हंट करदे ओ, ग्राएं ग्राएं दे बच्चें दी जेह्ड़ियां ओह् दसदे ओ, इक बड़ा अच्छा कदम ऐ। बिल्कुल बाली साहब, साढ़ी कोशिश गै ऐ। सोनू गुप्ता, उत्तम चंद शर्मा ते अरुण शर्मा, रशपाल जम्मू वाला, जेह्दा गीत असें सनाया हा, अर्जुन शर्मा, शशि शर्मा, सोमी बंदराल, रमा शर्मा, रमन शर्मा, गुरदास राधे, सुरेंद्र सिंधा, तरसेम गुप्ता, सुदर्शन संब्याल, एह् लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, नमस्ते। और प्रोग्राम दे बारे च तुसें गल्ल कीती, कल्चरल अकैडमी जेह्ड़ा होआ, ओह्दे बारे च सानूं कोई जानकारी गै नेईं, कुसै बक्खी दा पता गै नेईं चलेआ। जिसलै तुसें खबर चलाई तां पता लग्गेआ कि कवि सम्मेलन होई ऐ। बलवान अंथल होर लिखा दे कि कलाकारें च दम नेईं ऐ। ऐसी गल्ल नेईं ऐ राजा जी, साढ़े जम्मू दे डोगरें दे कलाकारें च बड़ा दम ऐ। तुस इक बारी निकलियै बाहर दिक्खो, इं'दे कलाकारें कन्नै कदें बैठो ते सेही, कोई मंच ते देओ इ'नेंगी, फिर दिक्खो तुसेंगी निक्के कोला लेइयै ना 85 सालें दी छज्जो देवी तक्कर जिसलै गांदी ऐ ना, ते उं'दी जेह्ड़ी भाख ऐ प्हाड़ें च जिसलै गूंजदी ऐ, फिर पता लगदा कि किन्ना कोई शैल गांदा ते किन्ना उं'दे च दम ऐ। फंबू राम होर अखनूर आह्ले न, तुंबड़ी पर गांदे न, कदें इक बारी उ'नेंगी सुनी लैओ। बहुत अच्छा गाने आह्ले कलाकार न इत्थै, दम बड़ा कलाकारें च, लेकिन साढ़ियां पालिसियां ठीक निं, साढ़े लोक साथ निं दिंदे ते कलाकार ठगोए दे रौंह्दे न। सरकार अगर कलाकारें गी प्रमोट करना चाह्, जि'यां पंजाब गौरमैंट ने कीता, पंजाबी साहित्य मंच आह्लें कीता, लेकिन साढ़े जम्मू दे बिच कुर्सियां गै निं छड़दियां अधिकारियें गी। जेह्ड़े बड्डे बड्डे मठाल बैठे दे, मठाधीश जेह्ड़े बैठे दे न, ओह् अपनी अपनी कुर्सियें पर अवार्ड लेइयै बैठे दे न, उ'नें कोई कम्म निं करना। इस करियै कलाकारें दा दम तुसें नेईं लभदा। अगर कलाकारें दा तुसें दम दिक्खना, तुस इक मंच प्रदान करो, कलाकार तुसें अस दिखगे, फिर दिक्खेओ कि रातीं कि'यां कोई उट्ठियै स्टेज परा चली जंदा घरै गी। लोक बन्नियै रक्खने आह्ले कलाकार न साढ़े कोल। ओह्दे बाद च अंजू शर्मा होर लिखा दियां न, "जै माता दी, जै डुग्गर।" अंजलि गुप्ता होर बी हैन, एह् बी लिखा दियां न, "जै माता दी, जै डुग्गर जी।" नेहा शर्मा होर लिखा दियां न कि तुस बधिया कम्म करा दे ओ, युवा लेखकें गी मारने दी सुपारी जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी दे मठाधीशें लेदी ऐ। उ'ऐ गल्ल जेह्ड़ी में पैह्लें आखी। उ'नें आखेआ, जेह्ड़े युवा लेखक न इसलै जेह्ड़े लाइन च लग्गे दे न अग्गें आना, उ'नेंगी मौका ही नहीं मिलदा। में उस दिन गेदा हा शामीं जिसलै प्रोग्राम दिक्खन, अखिल ब्राह्मण मिगी लब्भेआ उत्थै, ओह् डुड्डू बसंतगढ़ आए दा, उन्न कमैंट बी पाए दा कि टैम गै इन्ना बेटैम हा कि असें कुत्थै जाना हा। स्टूडेंट न इत्थै पढ़दे न, होस्टलें च जाना, उंदियां बी मजबूरियां न, 8 बजे दे बाद च होस्टल च एंट्री नहीं करन दिंदे केईं बारी। उस बक्खी बी ध्यान देना चाहिदा। अच्छे अच्छे युवा लेखक न, और इ'नें बड़ा अच्छा लिखे दा कि डोगरी दे लेखकें गी मारने दी डोगरी दे ठेकेदारें गै सुपारी लेई लेदी ऐ। ते प्रोग्राम तुस बड़ा करदे ओ, तुं'दा प्रयास बड़ा अच्छा ऐ। नेहा जी, तुं'दा मता मता धन्नवाद। सोनू सैनी होर लिखा दे न, "जै माता दी, जै डुग्गर।" दीपक कुमार होर बी लिखा दे, "जै डुग्गर, जै माता दी।" अनिल शर्मा, कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न कि कोशिश बड़ी अच्छी ऐ थुआढ़ी, साढ़ा बी साथ मिलदा रौह्ग। संजय कुमार बालकृष्ण होर लिखा दे, "जै डुग्गर, जै देवी, जै माता दी।" बचित्तर सिंह बैरागी, बहुत अच्छे लेखक, मन्ने दे कमाल दे, ओह् बी दोहे छंद इन्ने जबरदस्त लिखदे। कल सनागे बचित्तर सिंह बैरागी हुंदा तुसें इक दोहा, साढ़े कोल हैन दोहे उं'दे पेदे। ओह् आखा दे, "सानूं कदें कदें सददे हे ते अस औंदे हे, अजें हून सफारशी कम्म चली पेदा ते सानूं बुलांदा गै कोई निं।" एह् मते सारे लेखकें कन्नै एह् दुविधा एह्कड़ी कि इक दो बारी आए, ओह्दे बाद च ओह् गायब होई गे, जां केईं लिखी आए दे, उ'नेंगी मौका ही नहीं मिलेआ। मते सारे ऐसे लोक उत्थै दिक्खे उस ने जेह्ड़े अच्छी कवि हे बैठे दे, लेकिन ओह् थल्लै बैठे दे, उं'दा नांऽ ही नेहा लिस्ट च कि ओह् बी कुतै पढ़ङन। ओह्दे बाद च करण सिंह होर लिखा दे न कि डैम दी फोटो जेह्ड़ी पिच्छे लाई दी बड़ी अच्छी ही। सुखवीर शर्मा, मंगल दास, मंगलजीत राजपूत, रामलाल शर्मा, अशोक कुमार, एह् सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी", बड़ा अच्छा लग्गेआ। एन के फुल होर लिखा दे न कि 15 कवि स्टेज पर 30 सीटां पर बैठे दे, बजट 17 लक्ख रपेआ। एह्दी आखा समझ नहीं आई। गल्ल तुं'दी स्हेई ऐ वैसे, एह् बी चीज दिक्खनी चाहिदी ऐ कि अगर तुसें पैसा खर्चा दे ओ, तुं'दे कोल त्रै त्रै पद्म श्री स्टेज पर बैठे दे न, और मिगी इक एह् समझ नहीं आई अज्ज धोड़ी, मेरा उस दिन बी ऐ हा, में बोलना, पर अज्ज में बोलना कि जेह्ड़े मुशायरे होंदे जां एह् कवि सम्मेलन होंदे, उं'दे च मंत्रियें दा कोई कम्म नहीं होंदा। तुस ओह्दे च उ'ऐ लोक बुलाओ जेह्ड़े लिटरेरी लोक न। मंत्री औंदे न, उं'दे कन्नै तामझाम आंदा, 10-15 मिंट इ'यां लग्गी जंदे, ओह्दे बाद फिर लोक उं'दे कोल लैटर लेई लेई पुजदे न। स्टेज पर कवि कविता पढ़ा दा ते मंत्री थल्लै लैटर साइन करा दा। ओह् कवि जेह्ड़ा बेचारा पद्म श्री लेइयै बैठे दा, कल फिर मोहन सिंह होरें स्हेई बोलेआ, उ'नें आखेआ कि हाकम जिसलै जालम होई जा ते फिर दूआ तरीका गै बरताने पौंदा ते स्याना ढेर जेह्ड़ा, स्याना कां फिर ओह् ढेरा पर गै बौंह्दा। उ'नें आखेआ कुर्सी दा नशा बड़ा भैड़ा होंदा। उसलै डिप्टी सीएम उट्ठियै जा दे हे, उ'नें आखेआ रुकी जाओ, तुं'दे आस्तै गै गान आया, बोलन आया, लेकिन ओह् रुके नेईं। इस करियै इक अपील ही, मते सारे लोकें आखेआ कि एह् चीज तुस गै बोली ओड़ेओ कि मुशायरे, कवि सम्मेलनें च ना उ'नें लोकें गी बुलाया जा जेह्ड़े श्रोता अच्छे न, सुनने दे जेह्ड़ी ओह् रखदे न, ते ताकि बैठे दे मजा बी आवे, फिर अपने आप लोक सुनदे बी हैन बैठे दे। ओह्दे बाद च सुशील बराल होर न, विजय सढोतरा होर लिखा दे, "जै डुग्गर, जै माता दी।" बलराज सिंह होर न, साढ़े बी बिश्नाह आह्ली साइड दे, जम्मू कश्मीर पुलिस दे इक अच्छे अधिकारी ने, लिखा दे न कि बहुत अच्छा डोगरी दा प्रोग्राम ऐ, थुआढ़ा प्रयास बहुत अच्छा ऐ। ते साथियो, एह् कमेंट लेन, थोह्ड़े जे रौंह्दे बी हैन, हून बाकी आह्लें पागे आपे कल परसों। ते बाकी प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक शेयर ते तुसें करना करना, दबाइयै रक्खना, नेईं ते परतियै में तुसें आखना कंजूस ओ। ओह्कड़ा कम्म निं हून करना, तुसें खिच्चियै रक्खो कम्म। प्रोग्राम असें बड़ी दूर तक पजाना, जम्मू कोला बाह्र बैठे दे डोगरे ते विदेशें च बैठे दे डोगरे, उ'नें बी जगाना ऐ। थोह्ड़े थोह्ड़े जागा दे बी हैन, थ्होरदे रौह्ना इ'नेंगी, क्योंकि घेसले न, सुत्ते दे निं हैन, इ'नेंगी ठुआलना पौंदा। ते सारे रलियै ठुआलगे ते फिर दिक्खो कुत्थै कम्म पुजदा ऐ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय माता दी, जय डुग्गर प्रदेश।